भैया, लगातार दिया बनई चलत भैया। तो अयोध्यापुरी ले जाना है यानी दिया ला। अच्छा, तो दिया गढ़े वो पहुंचत हे। आप मन ह कतेक लकड़ी छेना लगायो? लकड़ी के 20-25 हजार हो गई। अरे दादा, ये साल यानी पूरा अयोध्यापुरी पहुंचाना है दिया ला। बिल्कुल, बिल्कुल। तो कतेक सारा दिया बन गए है भैया? अभी हमारे यहाँ बने 1,51,000 के टारगेट चल रहे हैं। अच्छा, अउ वैसे गांव, ग्रामवासी मन ला कबो त पूरा मिल के आप मन के कुम्हार भैया मन अउ हे तेमन बनाए होही त? करीब करीब 11 से 12 लाख तक दिया कंप्लीट हो गए। और पूरा अयोध्यापुरी जाही? पूरा अयोध्या जाएगी, हाँ। अच्छा, यानी इस साल अयोध्यापुरी जगमगा उठी पूरा। बिल्कुल, बिल्कुल। तो का दिया जो है आप मन यहाँ से कोई बोले के ऑर्डर में बनवात हो आप? हाँ, हाँ, ये अच्छा। अपन अयोध्या ले जो भैया जो है ना, हाँ, हाँ। कार्यकर्ता, वो बोले हैं कि दिया को ऑर्डर देना है भैया करके। हाँ, हाँ। तो ठीक है, ले लेंगे, इससे बोले हैं। कितना बोला, बोली वो, मतलब हम लोग, हाँ। तो बोला 51,000 बोली पहली। हाँ, हाँ। ठीक है, बना देंगे कि अभी फिर 1,51,000 के फिर आया है। अच्छा। सॉरी, सॉरी, 1,01,000 के। अच्छा, यानी बढ़ गए दिया का? हाँ। तो नहीं, 51,000 चले गए। उसके बाद 1,01,000 दिया। अभी 7 तारीख के बोला था, आज 10 तारीख हो गए। अच्छा। लेकिन जाना है, अनिवार्य है। अच्छा, यहाँ से यानी दिया जाके रही। हाँ, अभी आजकल जाने वाला है। अउ दीदी मन लुगरा ले तहू जाही यानी कि। हैं? माता सीता के श्रृंगार के लिए, राम जी के आगमन के लिए दीदी मन पूरा कुम्हार भैया मन भिड़ चुके हैं। जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के नंद कुमार अउ बहुत बहुत स्वागत है। आज मैं आ चुके हूँ संगवारी हो कुम्हार भैया मन के पास, जेमन संगवारी हो लगातार अयोध्यापुरी बर इतना सारा दिया गढ़त हे, 3 लाख से ऊपर गढ़ चुके हैं और अभी 2 लाख दिया ला जो है अयोध्यापुरी पहुँचा चुके हैं। अभी बाँचे हो दिया मन ला गढ़त हे। और देख सकते हो मोर सामने आप मन ला दिखत भी होही, कुम्हार भैया मन जो है पूरा गढ़ सिरसा के जतना झन हे ओमन पूरा संगवारी हो लगातार कुम्हार भैया मन दिया ही गढ़त हे, ओला अयोध्यापुरी ला जगमगाना है। तो आप मन कमेंट करके बताओ आप मन का का सहयोग प्रदान करत हो। जय श्री राम। जय श्री राम गा। जय श्री राम गा। तो ए साल यानी राम जी आवत हे, ओकर खुशी में आप मन पूरा दिया बनाओ हे साल। हाँ भैया, राम के आगमन में। आगमन में तो हाँ। भाई दिया जलाए चल लगही घर में गा। कतेक सारा बनाओ हे साल दिया? ये साल देख, दिया के कोई रहे नहीं, ठिकाना नहीं है, अभी भी बनत हे। हाँ, पूरा गांव, हाँ। जतना गांव के कुम्हार सब बनात हे यानी दिया। नहीं, ऐसे सबे नहीं बनात हे। अच्छा। बनात नहीं, बनात नहीं। अब कोई मटका बनात हन, तो हाँ, कोई और कहीं बनात हन, लेकिन गांव भर के कहीं ना कहीं बनाते हैं। अच्छा, और ये दिया ला लेगे बर कोन आही? आए बर सब कोचिया बना देथे। हाँ। ऐसे हम तो खास अपन हाथ में नहीं बेचन। अउ अभी अयोध्या बर लेगही तो वो दिया ला अपन यहाँ से बना के भेजत हो अयोध्या? नहीं, ऐसे हमन नहीं भेजत हन, जौन व्यापारी है नहीं, हाँ, हाँ। वो मन ह खरीद के ले जाके। अच्छा, ऐसे। यानी आप मन बनाओ हो ऐसे दिया ला, ऐसे। हाँ। अब्बड़ सारा दिया बनाए, यानी I think जतका कुम्हार है आप मन के बीच में एक बार अउ ब्लॉग डाले, आ जाओ आहन। हाँ भाई, आप मन वही समय आ रहे, दिया के समय आ रहे हैं, है नहीं? दिया तो क्या ऐसे बनाते हैं दिवाली समय, तब आ रहे हैं। हाँ। हाँ। भैया, लगातार दिया बनई चलत भैया। हाँ। तो अयोध्यापुरी ले जाना है यानी दिया ला। अच्छा, तो ये साल कुम्हार भैया मन के यानी दिया जो है आज अयोध्या में जगमगाही पूरा। कतेक बेर के भिड़े हो आप मन ह? अउ वो दिया आप मन के पूरा पक चुके हे। तो इस साल यानी लगातार 3-4 लाख दिया बन गए होही सबो झन के मिला के। ऐसे तो राम जी के आगमन में आप मन अतेक सारा दिया बनाए हवो। बार बार लाइन आवत अउ जावत हवे। अच्छा, सुबह से आप मन 5 बजे के भिड़े रहत हो? अच्छा, 5 बजे से पूरा शाम तक। अच्छा। ये साल यानी पूरा अयोध्यापुरी पहुंचाना है दिया ला। बिल्कुल, बिल्कुल। तो कतेक सारा दिया बन गए है भैया? अभी हमारे यहाँ बने 1,51,000 के टारगेट चल रहे हैं। अच्छा, अउ वैसे गांव, ग्रामवासी मन ला कबो त पूरा मिल के आप मन के कुम्हार भैया मन अउ हे तेमन बनाए होही त? करीब करीब 11 से 12 लाख तक दिया कंप्लीट हो गए। और पूरा अयोध्यापुरी जाही? पूरा अयोध्या जाएगी, हाँ। अच्छा, यानी इस साल अयोध्यापुरी जगमगा उठी पूरा। बिल्कुल, बिल्कुल। तो का दिया जो है आप मन यहाँ से कोई बोले के ऑर्डर में बनवात हो आप? हाँ, हाँ, ये अच्छा। अपन अयोध्या ले जो भैया जो है ना, हाँ, हाँ। कार्यकर्ता, वो बोले हैं कि दिया को ऑर्डर देना है भैया करके। हाँ, हाँ। तो ठीक है, ले लेंगे, ऐसे बोले हैं। कितना बोला, बोली वो, मतलब हम लोग, हाँ। तो बोला 51,000 बोली पहली। हाँ, हाँ। ठीक है, बना देंगे कि अभी फिर 1,51,000 के फिर आया है। अच्छा। सॉरी, सॉरी, 1,01,000 के। अच्छा, यानी बढ़ गे दिया के। हाँ। तो नहीं, 51,000 चले गए। उसके बाद 1,01,000 दिया। अभी 7 तारीख के बोला था, आज 10 तारीख हो गया। अच्छा। लेकिन जाना है, अनिवार्य है। अच्छा, यहाँ से यानी दिया जाके रही। हाँ, अभी आजकल जाने वाला है। अउ दीदी मन लुगरा ले तहू जाही यानी कि। हैं? माता सीता के श्रृंगार के लिए, राम जी के आगमन के लिए दीदी मन पूरा कुम्हार भैया मन भिड़ चुके हैं। जय श्री राम दीदी। जय श्री राम। तो ये साल अयोध्या में आप मन के पूरा दिया गढ़े वो पहुंचत हे, आप मन ह कतेक लकड़ी छेना लगायो? लकड़ी के 20-25 हजार हो गई। अरे दादा जी। हाँ। और पूरा दिया आप मन भेज डरो आप? हाँ, अभी बाकी है ना। अउ बाकी है? तो अभी अउ कतेक माने दिया ला बनाहू, अउ कतेक कहाँ से माटी लाथो, वहू ल बता दो आप। नदिया से। नदिया से लाथो? हाँ, 1000 ट्रैक्टर है। अच्छा, अउ वो माटी ला के आप अब इस साल राम जी के आगमन में आप मन हा खुशी के साथ जगमगाही आप मन के दिया। हाँ, हाँ। तो कुम्हार मन ला मिल गया आज राम जी के चरण हे हाँ। आशीर्वाद। हाँ। तो अभी आप मन साड़ी वाड़ी लेत रहो राम जी के या सीता माता के लिए साड़ी लेत रहो का आप मन? हाँ। अच्छा, श्रृंगार भी भेजत हो? हाँ। तो आप मन के भाग एकदम, राम जी आप मन के इच्छा पूर्ण करे। जय श्री राम। जय श्री राम। संगवारी हो, आज के व्लॉग कैसे लगिस हे तेला जरूर बताहू। और लगातार अयोध्यापुरी के जोरों शोरों से चलत हे तैयारी, तो आप मन कैसे मनाहू तेला जरूर बताहू। लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू, मया दुलार जब्बर दहू। जय श्री राम।